ओम नमः शिवाय। शिव पुराण व शैव पुराण द्वितीय खंड चतुर्थ भाग प्रबलजरित वैरयसेनी ब्रह्मयाते तथी उपाये खंजानी माणिक्यतुंडे अंतो पुष्परागवता गंथे मानंगरे बंधी अशिशुनाशुता सुवर्णकलश भागे विराजयि सपयो होइसितेय पतयेतहि मैन हरिषोऽसि मंडपयते केरी केरी हुई लंबी हसी गयमाते समुद्रमकोता खंजी हसित पृथ्वी मायगमर्गत मिशा इनकलायम्बे बेतये ताई सिंध गोविंद चंदोआ अपूर्व होइसिजे शुचिकमनुआ दर्पण चामर तोले पुष्प पारिजातो बेतये खंजिसियति जतने बहुत शुक्ल वसन पातो नेतये पतनी कुंचीन बिंदिसि यत्ने भरसे बिन्हाणी कर्पूर कस्तूरी तले धूपधूमवासु सबरी मन को करो असई उल्लासु हेमंत मंडप देखी प्रभुरी गंभीर हृदय मध्य हर्ष रविरे अपार बोलंती धन्य हो धन्य अतो गिरिना केवल बंधियो हाथी गधाई लोइहा एते बड़े सामुंडिया भीतर को चाही देखी अपूर्व शोभा विराजित ही खम्ब मानंकरे हिला लीला जदियोसी प्रवार मुकुतामाला ग्रंथि लंबाइसे विविध कुसुम मारो बांधियो से ही देखी लोकर मन नेउसी से मोही थावे थावे पोतियोसी लंबा वृक्षमान खम्ब मोरे पुण्य कुंभ कई से स्थापन सुवर्ण हिमासो दधि कुंभ तोले स्थापि से शुकर पुष्प बंधी करी गले रंगे दिव्य वेश हुई बारंगा नागण थावे थावे करुसंती नर्तन गायन शुकर पताका ओरो हसी फर फर शुकर वसन पिंडी दिशई सुंदर शुकर कम्बर तले पहेरा पहेसी कुसुम पाखुरा तही बिंचा होइसी कर्पूर कस्तूरी चुआ नंदन आवो चंदन आवोर सुबास अतर तुरी अतर पनीर चौरिगे चहटीन आमदो शिवासो मंगल द्रव्यर कथा कहीन हेशेषो नाना विधे द्रव्य हरिषि कुर कुर सकले नियंती कहा पति नहीं आयो जीव बाकर मन मध्य अभिलाषो तक्षये
নীলীন তাকু ধন রত্ন বাসু নানা রত্ন অলঙ্কার কুসুম তাম্বুর ভক্ষ্য ভোজ্য দ্রব্য তুরে স্বাদু ফলমূল সুখ সরে সর্বে করন্তি ভয়ন অনিক রস তহি সবঙ্কর মন চৌর ভুবন লোকে হই সন্তি রুণ্ড খমুখরা বসবরে কপরে ভূখণ্ড পটুয়ার করি সর্বে সন্তি চৌকতি কুড়া কুড়া হই বেদি সন্তি মত হস্তি মাহুন্ত বসি হে সহস্তি মানঙ্ক উপরি বিবিধ আয়ুধ মান ধরি সন্তি করি গয় ঘণ্টা শব্দ সুশির নয়ন উপরে মন্দির সন্তি রতন বৈশালম রথমান চিত্ত হই অসি পন্থী পন্থী নৃপতি গণসী রথ পরি বিরাজন্তি অস্পক আহুত করু সন্তি তরবরি কিমন তুরঙ্গ সারু অসি হো সারি বিচিত্র হান্দরা তুরি জান শুক্রাসন দাদি দাদি হই ঋষু সন্তি শোভা হইন পাই কথা আহুত সত্তর অনারায় পুত্র হস্তে হরি সন্তি নানা বরণরে শস্ত্র যে যাহার মঞ্চা হরে সন্তি উভা হই মারিন পরন্তি কাহু বড় কুকেহি বাদ্যকার মানে বাহু সন্তি ভেরি তুরি চন্দ্রপুত্র মানে হই সন্তি গয়ে বাড়ি সম্ভার সম্ভব কথাকে বাড়ি ও কহি ঈশ্বর পার্বতী রহি বিবাহ হে রহি ওম নমঃ শিবায়।